बड़की होबे कहिके या। हम तो मंझली अन बहिनी। हाँ? काकर भैंसी में झपा गेंव रे। अई, कसिया? आय? कसिया हमर आदमी कइसे नी बताइस गो? एक झन अउ मंझली हावे कहिके। गदहा हे रोगहा हा। कइसे वो? अपन के घर वाला रोगहा ओगहा कथे। कुंवार कातिक में कबे त नी लगे रे। अरे, शरम नी आय तोला? हाँ। अई, त कसिया मंझली? ओए। अई तोर कोन गाँव में के? चौकी करके बिहरी। बिहरी? अउ तोर का नाम हे? बिसरी। कतिक पढ़े हस बहिनी? तीसरी। तोर चुंदी मुड़ी कइसे दिखथे गो? आरुग झीथरी। अरे या बिसरी। आय? हमर आदमी त हमला सुग्घर बाल बच्चा बर लाय गो। हाँ। अउ तोला काबर लाय होही दई? ते भागमानी हस बहिनी। हाँ। तोल बाल बच्चा, लोग लइका होही कहिके लाय हे। हाँ दई। महूँ ला तो हा होबे कहत रहय। किहिस होही, किहिस होही। मोला ढेर लागथे। ये कर ना हंसना करो ते। लोग लइका होवई ये का ढेर लागथे का? अब असकट लागथे। दूर रे, शरम नी आय ना। आनते दिन हाँ? हम बता का हन। काला? देख भाई, हाँ? मोला ले जा बर ले जात हस। हाँ। अउ लोग लइका के बारे में जादा हल्ला कान मत करबे। हाँ। हम अभीच कुन परवार नियोजन करा हन के। नियोजन वाले? ओ। हाँ, अभी तोर मैं एम्बुलेंस ला मंगाथों, अउ वहीं बइठार के भेजवाथों दोबला हॉस्पिटल। अउ वहीं तो देख ले, टूरा टूरा चिन्हे नी सके, गिच, गिच, ओ गिच, झपा गिच, जाई बल्लो। अई, त मैं का नाम हे कहिके पूछथों या, ओ तो बिसरी कथे या, ओ बिसरी बिसरी नो, ये बिसरा, बिसरा। बिसरा नो हे, तीतरा हे। दीदी। हाँ बहिनी। मोर से गलती गिरिस हे बहिनी, मोर गलती क्षमा करबे या। खुशी रह बहिनी, अनजानी में हो जथे या। अनजानी में कई बारी बहिनी। तोल भगवान कत्ते चुक चुक होकर नी गढ़े राधा। अलवा जलवा तानिया। कितना अच्छा दिखत हस बहिनी। राधा। हाँ? अउ तोर मइके कोन गाँव हे बहिनी? अई, वहाँ दे, चौकी करा नीचे कोन हे या, मोंगरा बांध कथे नी बहिनी? मोंगरा बांध सुनियस? हाँ, उहिच करा हवे मोर गाँव। राधा, जब ले मैं मइके ले ससुरे आएंव राधा, तब ले मोंगरा बांध के बारे म बड़ सुने हों गो। हमला माँ घर लेगबे दई। अई, त मातार बर लेगे ल कबो ना, दोनों कोई चल देबो लेगे बो। अरे, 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 अरे। का होगे तमी? राधा पार्वती, बस तुंहर मया दुलार अइसने बने रहय। फिर देखबे, ए हमर घर स्वर्ग हो जाही, ए स्वर्ग के हमन हा देवता रबो। घर के सलाह में सब होथे। जय कबरी छेरी, स्वामी जय कबरी छेरी, डारा पाना तोला खवाथों, डारा पाना तोला खवाथों। हग देस लेड़ी लेड़ी, जय कबरी छेरी। ये ले सेवक मोरो डहा ले चढ़ोतरी ले लेव जी। जजमान ने सत्यनारायण के कथा में बहुत सारा दक्षिणा दिया है, तो चलो इन तीनों को एक एक धमेला पनही देना चाहिए। अरे कबरी छेरी पूजा पढ़इया, ते हमर घर कबरी छेरी पूजा पढ़े ला आसरे नान जात। त तुमन तो सरग के देवता हो का जी? बाबू, ए हमर घर के सलाह रही, ए हमर घर स्वर्ग हरे, अउ ए स्वर्ग के हमन हा देवता रबो। ये दोनों तो रिद्धि सिद्धि हैं जी। ये दोनों मोर रिद्धि सिद्धि हैं जी। ए हर अइसे गणेश भगवान अस जी। मैं मोर घर के गणेश भगवान हूँ जी। अउ तोर चोटी मुसवा कहाँ हे जी? माहुल तोर मुड़ी का फूटिक चाही तो बोला। बनेच कहा तो कहा तो बे। ते, ए सत्यनारायण के अपमान करे हस, ओला बाल बच्चा होही कहिके लाय हस ना, ओ बच्चा त बच्चा, ना चुप्पी की नहीं पारे। ए, तो कहा, हाँ। दोख मत पार बतात हूँ। ए मरार के पक्का सराप हे, देखबे। तोर भाटा मुरई लूटा फेंकू नहीं तो ना जगह उठा रहे रही। ए पार्वती। का होगे वो? अरे, ओ गोकुल ला वो। हाँ? ओला खबर बताए रहे हों। अरे छोटकी लात हो रे, त जाके बड़की ल बता देबे। ओ हम महाप्रसाद खाला बताई कहिके। त कहीं खबर बताइस का? अई, वो तो मोला कुछु नहीं बताइस ते। ओला तो झार घुमाए फिराए से फुर्सत रही त घलो टोला ला। अई, कचिया, ए गाँव म हमर महाप्रसाद रथे। महाप्रसाद राधा, महाप्रसाद या। अई, त कचिया, ये गाँव म हमर महाप्रसाद आथे, त ओला खबर नहीं बताओ, त का सोची रही हमर बारे में? ज्यादा थे, अरे एकर रेंगत रेंगत जाके बताई दे रहते ते का हो जा रहतिस? वाह, तहूँ मन तो फोन लगा के बता डरते। अरे मोबाइल नहीं धरे हो ना, भुला के रहे हो। एक काम करो, तुमन दोनों जन बढ़िया घर में रह रहो, खाना बना के रखे रहो, मैं मोर महाप्रसाद ले धर के लात हूँ ना। चला यार राधा, चला भीतरी रह, खाना बना। चल बहनी, मछली बनाएंगे यार। ए! तेरे कहाँ के मछली वाले? आई? आओ, तरिया ल पेल लूँ, खा लूँ भी। वाह, यहाँ डाँड़ हे, चुप्पे चुप्पे खाबो कहाँ? ए, हैं? ओसन नो हे, तोरे मनपसंद से बने बनाबे सब्जी बतावत हूँ। मोरी मनपसंद से? तो? त जाती छसु? त जहूँ नहीं त कइसे करहूँ त? एक घड़ी मया लगा गोठियाई त हजार बार जाती। भगवान, त मैं त अभी आ जाहूँ। अरे कैसन कपड़ा पहने देख काँचहूँ एला। अरे त अभी थोड़ी ना काँचबे, एक घड़ी के बाद काँच लेबे, आहूँ महाप्रसाद। देख। फेर जाए बर जात हस। 17 जो जल्दी कर, गहूं कर, गहूं कर। आओ ना, नहीं रहो। जल्दी आबे, काकरो घर पिए अरे, खा। नहीं पियो वो। जल्दी आबे वो। त छोड़बे त जाहूं कि बस। अब एती एती सुन ना। का? अब आती आती मोर बर दू ठा राजश्री लाबे। मैं मर जाए नहीं लो। अरे, अरे, घर में बड़ मेहमान आने वाला है। मेहमान तो आने वाला है। त एक काम करतेन का? का काम? मस्त खीर, पूड़ी, बड़ा, सोहारी बनातेन बहिनी, ते दुकान जा, दुकान ले तेल शक्कर लाबे, तो रात ले मैं चूल्हा में आगी बारहूं बहिनी, अंदर मार रहूं खाना बनाए बर। राधा, तोर चेहरा ल देखथों, तोर समझदारी ला देखथों बहिनी। खाना ल तैं बनाबे राधा। हाँ, खाना मैं बनाहूं बहिनी। राधा, अब ये घर में आ गे, सारी जिंदगी भर ये घर में तोला खाना बनाना हे बहिनी। फिर अभी नहीं, का सामान कते कर हे, का सामान कते कर हे, अभी तोला मालूम नहीं हे बहिनी। बात तो सही है। तेकर ले अइसे करते राधा। हाँ? ते जाते तरिया नहाए ला, तो रात ले मैं खाना बनातेंव, मेहमान मन आतिस, खाना ते पुरस लेते। अइसे? हाँ। त तरिया कते मेर ले जाते? ए दे बीच गली में राधा, जल्दी आबे राधा, जल्दी आ। काला बताओ बन के, काला बताओ ये घर के हाल या। ये घर तो हे एक ठन मोर स्वर्ग असन। अउ ये घर के आदमी ना, हमर सास ह तो 16 आना हे, 16 आना। अउ हमर ससुर 16 आना ले 17 आना। डोकरा, मुड़पार में पूरा 420। अउ हमर आदमी के बारे में का पूछे भैया, मार दिथे गस घोना गोला बराबर। पर पूरा घोर्रा हे। चीरबे त एक ठन तख्ता नी निकले। पर एक ठन हवे ये घर में मोर कार। अई, इही हमर सौतिया। अक्खा टोनही हे कथे ददा, हमर सास ससुर मन बतात रहय बहिनी, टोनही नोय कथे भैया, सोधे हे कथे सोधे। अउ ये टोनही सोधे के साथ में रहूं त मोर जियन खान दे वो। दई रे दई, ये तो 8 दिन ना 4 दिन बहिनी, मोर जियत के कच्चा खड़ा रही। भगवान कसम भैया, अगर ये सौत कोई मोर घर ले बाहर निकलही ना, त ये घर में मोला एक प्रधानमंत्री के पावर मिलतिस। त तोला टिकट मिलही त? तेकर ले कइसे करे म बनतिस या? ते मुसवा दवाई खा लेते का? अच्छा, अब एक ठन मोला तरकीब सूझिस। मोर 14,000 पैसा चोरी होगे, मोर जेवर गहना चोरी होगे कहिके ई करा बइठ के फालतू फालतू रोत रहूं। ए बात ला सुनही घर के सियान मन ह, ए बात में झगड़ा होही, आगी लागही। अब एकर निकाला ये घर ले होई। मैं गरीबिन मरी जाए रहितेंव बहिनी। ए सुखराम, कोन ला मुड़ पार में मर गे कथे तेहा? कोन मरिस तेहा? बड़ा अरकरहा होगे गा। दाऊ। काय भैया? भारी जोर से अलहन आ गे यार। अलहन? हो। कहाँ गा? ये हमर मुड़ पार में। हमर गांव में? हाँ जी, हाँ जी। तोर दिमाग खराब हे। भगवान कसम गा। अरे अभी तो खेमराज के डर नवा बाई लाहे नहीं। हाँ। चाय पी के आवत हन अभी। हाँ। चाय पिए हो जी? ये तो पीतेच हन ना गा। बा, तुम घर ले निकले होहू गा, अउ घटना घटिस दाऊ। अरे? हाँ गा। उंकरे घर गा? अब हेमराज भैया नवा नवा बहू लाए हे। हाँ, हाँ। अब वो नवा बहू के हाथ के डोकरा एको दिन खान नी पाइस गा। कोन, नीलू बबा गा? हो जी। अरे राम, राम, राम। हो, सुते सुते मर गे कथे। ओ, बड़ा अलकरहा होगे भैया। हाँ। एक काम कर तो। का? ओतिक व्यवस्था ते कर। ओतिक के ते निपटा। हाँ। हाँ। राम नाम सत्य है। डोकरा खाए पिए मस्त है। सुनो, सुनो गाँव वाले, 5-5 ठन लकड़ी, 5-5 ठन सेना हमर बखरी में लेग दे बाबा। अइसन दुख ला नहीं राधा? जाने रहितेंव बहिनी। का होगे बेटी, का होगे राधा, काबर रोथस, काबर रोथस दाई, काबर रोथस? चोरी होगे सियान। चोरी होगे? हाँ सियान, चोरी। का चीज चोरी होगे बेटी? का चीज के चोरी कथस सियान? मोर 14,000 पैसा, मोर जेवर गहना सब चोरी होगे। भगवान, वो 14,000 रुपया, जेवर गहना सब चोरी होगे? हाँ सियान। त कहाँ राखे रहे? ये दे पेटी में हो, देखना हाथ पेटी। हे भगवान, वो पेटी में राखे रहे। किस्मत फूट गे, किस्मत, किस्मत, किस्मत फूट गे रे। ये दे मोरो डहर पांच लकड़िया डोकरा। रे, अउ घर में कोन रहिसे? वो भदही बोटर्री ह तो रहिसे। वो भदही बोटर्री रहिसे घर में। हाँ, चल, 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 चल बेटी, चल, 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 चल। दादा, ए दादा। अरे। कहाँ यहाँ संदूक ल धरे के होत होत जात हस? राजनांदगांव जात हों का रे। राजनांदगांव जात हस? हाँ। त काली तो नांदगांव ले आए हस, त का रात दिन तो राजनांदगांव आवई जवई चलत हे? तोला कहीं चीज के पता हे? का होगे? घर में चोरी होगे, चिल्लात हे, रोवत गावत हे। त कइसे बात करथस का? हाँ? हमर घर में चोरी होगे कथे? हाँ। चल तो मोला चल, चल, चल बेटा, चल, चल, चल। चल। ए, ए, बेटा। हाँ। ओती जाने त संदूक ल धर के मोर तन तन, तन तन लाहस, त अभी धर के लेगस नी। ते धर ना जी। कोन हा? ते हा। मैं नी धरों, मोर गरज नी पड़े हे। लोहारे खोई ते 8 बजे तक पहाट ले डोहार में। ले बता, ये डोकरा इतना किस्मत वाला हे, दो झन बहू हे, एक झन बेटा, लेकिन संदूक धरइया डोकरा। चल रे डोकरा, चल। हाँ। कहाँ वो राधा? ए पार्वती। अई, मितान मन आथे जी। अही काबर नहीं अही? ओ का हे, थोड़ा सा सगा हे, ओकरे यहाँ काते। हाँ। त एक घड़ी के बाद में हो चुका दे। अब कस पार्वती? का होगे? ओ दे बोरिंग करा हे तहन वो। हाँ। हमर गाँव पनिहारी मन बतात रहा भाई, तुहर घर डहन अब्बड़ रोवत हे गा, चोरी होगे, चोरी होगे कहिके, त हमर घर डहन का चीज चोरी होगे वो? हमर घर रोत रहिन हे। हाँ। अउ चोरी? हाँ, हाँ, हाँ। अउ का चीज के चोरी आ? अउ का चीज के चोरी, अउ का चीज के चोरी आ? मोर 14,000 पैसा, मोर जेवर गहना सब चोरी होगे। तोर जेवर गहना चोरी होगे? त तोला कइसे लागथे? कहाँ रखे रहे बहिनी? संदूक में। ए तई, कोन चोरइस होही वो? त कस वो? हाँ? ते कहाँ गे रेहेस त वो? अई, मैं तरिया नहाय गे रहेंव जी। या जा बहिनी, तरिया नहाबे या कहिके तरिया नहाय भेजे रहिस दाई। राधा तरिया गे रहिस जी, नहाय बर तरिया। हाँ जी, पूछ ले। अच्छा, ते तरिया नहाय ल गे रहे? हाँ जी। अउ कस पार्वती? हाँ जी। ते कहाँ गे रहेस? मैं तो घर में खाना बनात रहेंव। ते घर में खाना बनात रहेस? हाँ। त कस पार्वती, हमर घर कोई बैठइया उठइया आ रहिस का? हाँ, हाँ। आज तो हमर घर कोनो च नहीं आ रहिस। अई, नहीं आए कथे वो, नहीं आए कथे। हाँ, त घर ला सुन्ना देख के तेहा दूसरा का बैठे ल गे रहे। हाँ, ये तो गे रहिस होही, बड़े पूछा तो बड़े पूछा। गे रहिस होही। गे रहिस होही का? घर ला छोड़ के मैं परोसी का बैठे ल जाहूँ। नवा नेवरनिन बहिनी मोर घर में आहे, त दुनिया देखइया मोला का कही जी? मैं सुरता कर, मैं सुरता कर। वाटी वाटी पैसा कौड़ी काकर पास दुनिया, मैं सुरता करके बता। मैं नहीं जानों राधा। का थोथना नहीं जानो? नहीं जानो राधा वाले। बड़ा अजीब बात हे, न घर में कोई उठइया बैठइया नहीं आहे, न घर ला छोड़ के तेहा दूसरा घर नहीं गे हस, अउ घर में दू दू झन बाई रह के काकरो कनो कन खबर नहीं है। हाँ, एकरे सेती सियान सो पहने मर सियाना। भाई के आंधी ठेंगा ल धर के मिही मुहाटी में बैठे रहूं, त तुमला बने लागी। बढ़िया नाम चला तो बढ़िया काम करत हो। रहा तो रे। रहा तो का? रहा, रहा, कहा था। घर में चोरी चोरी चिल्लात हो, घर की इज्जत बाहर में जात हे, बढ़िया लागत हे। चोरी होइस त ते कहाँ गे रहे रे? मैं कहीं नहीं जानों, मैं मोर महाप्रसाद खा ते हा तोर महाप्रसाद खा गे रहे। अउ ते कहाँ गे रहे बेटी? अई, मैं तरिया में नहात रहेंव सियान मन। ए तरिया नहा गे रहेंव। ए तरिया नहा बर गे रहे। ओ सियान। अउ ते कहाँ गे रहे पार्वती? मैं तो घर में खाना बनात रहेंव। ते घर में खाना बनात रहे? हाँ। हमर घर कोई आदमी बैठे बर आ रहिस का? आज तो हमर घर कोनो च नहीं आ रहिस ससुर माँ। हमर घर में कोनो च नहीं आ रहिस हे? नहीं आए। त चोरइस कोन? हाँ। ये रे, ये रे, ये रे, ये रे। ये दादा, ये दादा कहत हस, सुन रे, मैं तोला समझा के जात हूँ। ये बहू मोर अनकुंवारी हे। ना सियान। येला उंगली मत लगाबे। हाँ। अउ ये चोट्टी चोरा हे, हाँ। एकर हाथों गोड़ ला तोड़ देबे। ये चोरा। हाँ, ना सियान। हाँ। घर में कोई अतिक बड़े चोरी के कांड होथे ना, त कोई भी सियान आदमी मन के आत्मा जलथे, तभे ये बात का बोलथे। जाने? त कस वो, हमर आत्मा नहीं जलत होही? हम ए घर में छोटे से बड़े होन, नानचन चीज ला चोरी होन नहीं जानो। आज तोला लाए भाई, 2 दिन होइस ना, 4 दिन, अउ हमर घर में चोरी होगे। त कस वो, मैं तुमला पूछों, मैं तो तरिया नहा के रहूं ना। कहा तो हस? अउ ये घर में कथे ये हा। क्यों कहा थे? ना घर में कोई बाहर के आदमी नहीं आए। नहीं आए। ना घर दुआर ला ये छोड़ के नहीं गे। नहीं गे हे। त कइसे ओ जेवर गहना पैसा कौड़ी के अइसे हाथ गोड़ी सोई ना, जेमे ओ सुर के को पार चल दिस होही। अरे अइसे कइसे रेंगत रेंगत जाही? घर के चीज ला कोई ना कोई चोरा होही, तभे तो गे होही ना। त मैं तुमला पूछथों भला, ये जेवर गहना कोन चोराइस हे? अरे इही बात ला मैं जानना चाहत हूँ, ये गांव में काकर हिम्मत होइस जो मोर घर में आके चोरी करे के प्रयास करिस? इही बात ला मैं जाने के प्रयास करत हूँ का? ते जाने के प्रयास करत हस? अउ नहीं त का ओ। ए भगवान, 17 जोजन ले महाप्रसाद घले अभी आत हस वो, त ते काला जानबे कोन चोरा हे तेला? ते काला जानबे? कोन चोरा हे तेला तो हम जानथन, हम। ते जानथस? जानथन। ते जानथस राधा? जानथन नी का? ते जानथस ते बता बहिनी, चोराय कोन हे तेला? हाँ, जानथस ते बता भाई। बताओ। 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 तो बताओ, बताओ के मैं जैसे टेटका सरी मुड़ी ल हलाय हों। अच्छा, ये जेवर गहना कहाँ के हो? पैसा कहाँ कर, पैसा? ये जेवर गहना तोरे हो तो। हाँ, ये जेवर गहना सब मोरे हो। जब ले भी मैं के ले ससुरे आ, जेवर गहना धर के आए, आधा रास्ता टूटा पेटी धर के आए, जेकर गोड़ ले देख रे। तो आधा रास्ता ले आहो, कहाँ तो गोड़ धर के लाहो करे? नहीं, संदूक पेटी धर के लाहस रे। हाँ, संदूक पेटी जोर के लाहो। ते देखे, दांत और आँखिया फूट कर बोतरी। अब एक एक मुटका परही नहीं, क्या के ले करहूँ बता दो। मैं वतका जान के पड़ जाता हूँ, मैं आदमी नो। मार पटर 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 लगा है। ते कोन ला चुप कराथस ओ? तोला। कोन ला? तोला, तोला। ते कंप्लेंट करते नहीं यार। तो बोल दूँ, बता देता हूँ, हाँ। अइसने करही कहे जानते हो ना, ये तोर घर में, ये घर में से चाटे ला नहीं आते, नहीं आते, नहीं आते। भगवान कसम भैया, एका डहात लेके तो ये दे झुलाती, कहीं एको ठन घुंघुटी तक नहीं मारी तैसे। हम मोर डहा तोर हाथ आ, रचाक लुट जाए। हाँ, मोर डहा ये दे झुलाती, चुप ना। रचाक ले परत एकर मुर्दा रेंगा तेला। तोर मुर्दा में निकाल रे, तोर चाल ला जाने जा, तोर चाल ला रे। ते का चाल ला जाने, का चाल ला जाने? अरे तोर चाल ला, 15 साल हो गए ये घर में आए, आज ले जब बात कर बच्चों के टोने का। हाँ राधा, ये घर में के जब बच्चा हो, अरे चुप रहो। ए, कौन है? अरे ते मोर बात है तो कोई सुनो का देखो। देखा ठेंगा ला, एकर गोड़ हाथ तोड़ के बैठा। ना होने वाला, ना होने वाला। भइगे, भइगे, लाठी लुबाथस भर, तोर मरई में ठीक आ नहीं रहा। ते अंते तंते मत गोठिया, बता देथों, हाँ। त ते मोला मारबे ना? नहीं, तोर आरती उतारहूँ। मोला मारबे ना? ले, ओला सुस्ताहा मारथस ना, तैसे मोला बड़ा आराम से मारबे। चाहे बासी पेज खा लेबे, में ताकत बढ़ही। चल, मैं गिनती गिनत हों, त ते मारे के चालू कर देबे ना। चल, एक, दो, तीन, स्टार्ट। मारना चालू कर दे। चल मारना। नहीं मार दे। नहीं मार। नहीं मार। नहीं मार। नहीं मार, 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 मार। मार, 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 तर, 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 का देख ले, जेवर गहना चोरा है तैसे। दुनिया में रमरेज का आदमी हो तो संसार में का करो खड़ी होई। हमर जेवर गहना पैसे कौड़ी चोरी होई। हमर आदमी का कहते तब जानबो दिया। मैं वतका जान के पड़ता तुम्हें आदमी नो। हाँ, अब तुमन मोर बात ला कहाँ सुनहू? तुमन तो मनमौजी करइया हो ना। चला जा तुंहर महाभारत ला बढ़िया। भिड़े रहो गोल बरोबर झगड़ा में। चला जा तुंहर रामायण ले बढ़िया। अइसने करही कहिके हम जाने रहते, ए घर में अब मर जाए में नहीं रहते। आओ, अइसने रोना रो, तहन कते चुरा के लेगे नी, ते घर में लान के बना दिही का? मया करके ला ले ए घर में, घर में लाए के बाद में बदाबद, बदाबद मारत हे बेटा देख। चलाए डहा। माचो। कैसे करथे बिनसुर हाथ के वो? चला के होता। माचो क्यों ना? चुप ना। एक के मुटका मारे ते फुस फुस करत हस। जा ना, तोर बोटरी डौकी कर गोठियाबे, हमर कर कबे। चलो, चलो, चलो। चुप रह। वो बाई के का। भगवान कसम राजा, हमर झूठ बोले के आदत नहीं छोड़ी। हमला डॉक्टर ह झूठ बोले से साफ मना कर दे। हाँ। तोला डॉक्टर ह झूठ बोले से साफ मना कर दे। त? दुनिया के डॉक्टर सूजी लगाथे, त खट्टा मत खाबे कहिके मना करथे। झूठ बोले से मना करे। झूठ बोले से मना करे। चुप रह। एका करी बर रोवत रहे, मोला अच्छा नहीं लगे भाई। तो रोहूँ नहीं त कैसे करूँ ते मैं? ते मस्त मुच मुच से हंसत रहे कर। हे! ठिकाना के माटिया पीला भर बनाते। ए तोर चुंदी मुड़ी बढ़िया कर, बासी पेज खा, तोर मेरा मैं मांग के लात हूँ। मांग के लाबे? हाँ, मैं मांग के लात हूँ। जा जल्दी मांग के ला। हाँ, मैं जात हूँ। जा जल्दी जा। पार्वती, देख पार्वती, ते जानत हस रे भाई, हम कभू जीवन में झगड़ा लड़ाई नहीं होहन। अरे का नान नान बात में झगड़ा लड़ाई होथो कथों रे भाई। अरे जेवर गहना ल पहिनहूं कहिके राधा मांगत हे। अरे वो निकाल के देते ना भाई, काबर झगड़ा करथस कथों मैं हा। ए जी, ओइला राधा मोला कतिस, दीदी, मोला जेवर गहना पहिरे के शौक लगे हे। ते मोर छोटे बहिनी ल उतार के नहीं देतेव का? अच्छा! मोला जेवर गहना पहिने के शौक लगतिस त मैं तोला मांगतेंव वो तोला। मोला जेवर गहना पहिने के शौक लगे हे दीदी। मोला जेवर गहना पहिने के शौक लगे हे दीदी। त ये महारानी मोला जेवर गहना निकाल के देतिस। अरे पागल, अगर मोला पहिने नइ जातिस, मोर साधु के नइ जातो का? साधु के नइ जातो का? अरे, चुप रे लक्ष्मी, ते तो चुप। मैं तो मांगत हों का हो, मैं तो मांगत हों का? ते मांगत हस? मांगत हों नहीं ते का? काला मांगत हस? मैं मांगत हों। काला मांगत हस? मैं मांगत हों। पूरा जोर के गोठियात हस। ते ओला नइ मांगत। मैं मांगत हों। मैं मांगत हों। चुप! मार चला! चुप! मार चला! अरे चुप! पार्वती। काय? देख पार्वती, ते जानत हस रे भाई, मोला ये झगरा लड़ई एक बूंद पसंद नइ हे। अरे का नान नान बात में झगरा लड़ई होथे कथों रे भाई। अरे जेवर गहना पहिनहूं कहिके राधा मांगत हे, अरे वो निकाल के दे दे रे भाई। अरे कोई डहर ले पइसा कौड़ी कमाबो, तहां तोर बनउला ले लेबो। एमे झगरा के का बात हे? चल जा, वो जेवर गहना मांगत हे ना, चल जा, वो निकाल के दे, चल जा। हाँ जी। अब तुमन का कहत हो, का बोलत हो, ते बात ला मैं समझ गेंव जी। का होइस? का होइस जेवर गहना ला? राधा पहिरही ते घरेच में रही। मैं पहिरहूं ते जेवर गहना घरे। देख, ये दे हरे भाई 16 आना गोठ। अरे भाई, अइसने रहतेव घर में, त काबर घर में झगरा लड़ई होतिस? चल जा, वो जेवर गहना मांगत हे ना, चल जा निकाल के दे। अउ देखो, झगरा लड़ई बस नइ होना हे भाई, मैं बता देथों। अच्छा, अब कइसे जेवर गहना निकालत हस वो? चोरी कर दे, चोरी! मैं तोर जेवर गहना चोरी करके पहिरे। चोरी नइ करे हस, त ते कहाँ चला? ते चोरी नइ करे हस? मान ले राधा, मान ले बहिनी, मैं तोर जेवर गहना चोरी। ते जेवर गहना? अरे, मैं त आते बार तोर मस्तक ला देख के जान डारे हों रे। ते तो जनई आज घर के बेटी हस राधा। कि तोर मन में कपट हे, ये पेट में दांत हे कहिके। राधा, आज मोर मन में कपट रहितिस बहिनी, तोला ये घर में नइ लवातेंव राधा। त कोन से मार मोर उधार कर डारे, कोन से मार तीर मार डारे, जेमे मैं तोर से। राधा, हमर असन गरीबी ना नात ला कोन डर रही बहिनी। जानो मानो अपन दाई बाप घर ले जेवर गहना ला के पहिने। ए राधा, संभाल संभाल के बात कर राधा। आज तैं मोला कहि ले ते कहि ले, मोर मरे महतारी ला मत कह राधा। काला? तोर महतारी ला? अरे, तोर महतारी तो। भोरहा मत रह, मैं बता देथों, हाँ। मोला मारे बस बा ना। हाँ, मोला मारे बस बा, तो लाठी से रब ले उठथे, ओकर कर जाबे, ओकर आरती उतार लेबे, लेके अगरबत्ती। ए, जोड़ी। का होगे? ये लुगरा मोर हे वो। ये लुगरा तोर हे? हाँ, ये लुगरा मोर हे। कइसे गोठियाथस राधा? ये लुगरा ला तो मैं तोला एको दिन पहिरत नइ देखे हों। ये लुगरा ला पहिनत नइ। हाँ, त तोला मोर पहिने ओढ़ई कहाँ के दिखही वो? तोला तो केवल अउ केवल दिखथे, बड़की के ना। काबर ये घर में छोटकी हों नी? मोर कोई इज्जत नइ, मोर मान सम्मान हे, मोर वैल्यू नइ कर दे। राधा, राधा, ते बात ला कहाँ से कहाँ खींच के ले गे थे भाई? मोला कुछ समझ में नइ आय। अई, अभी मैं तीजा बर गे रहेंव वो, त मोर सियान दाई लेके जोर दे रिहिसे लुगरा ला। संदूक में रखा रिहिसे जेवर गहना पइसा कौड़ी। अउ ये जेवर गहना पइसा कौड़ी निकाल निकाल देख पाइस मोर लुगरा ना, तेकर आँखी ह फूट गे। टोनी भक्ति के फास फास कथे, फूट के लात मारते पोटी पाटा निकल जातिस रे। भाग से ओको झन लोग लइका रहतिस त कइसे नइ करते रे। अरे, ते तो बांझ के बांझे रबे रे। तोर मुर्दा निकल जाय बकठी गतर के नहीं तो। पार्वती, ए पार्वती। का होगे? ए का सुनत मैं हा? का सुनत हे? ये लुगरा ल मोरे कथे राधा। ये लुगरा मोरे तेला तो तू। तो मुर्दा निकल। ये लुगरा मोरे, राधा कथे, ये लुगरा मोरे कहिके। फेर मैं कहाथों ना, ये लुगरा ल मांगत हे, चल जा निकाल के दे, चल जा। ए जी, मोला जेवर गहना के हो, मैं जेवर गहना ल उतार। अरे जेवर गहना ल उतार, कोन से मुड़ी बोझा ल उतार ड्रेस, कोन से मुड़ी बोझा ल उतार ड्रेस। बहुत बड़ा तीर मारे हों। ए पहिरे साड़ी ला उतार के नइ दे सकंव जी। पार्वती, मैं कहाथों ना, ये लुगरा ल मांगत हे, चल जा वो निकाल के दे, चल जा। ए जी, आज ये घर में राधा के इज्जत हे, वइसे तो मोरो इज्जत होही। इज्जत, इज्जत, इज्जत। राधा के इज्जत हे, पार्वती के इज्जत हे, इज्जत तो मोरे नइ हे ना। वाह पार्वती वाह, बहुत अच्छा बात बोलेस। अरे बार बार बोलिस मोर दाई बाप मन ह कि ये बहू ठीक नइ हे कहिके। अभी समझ आथे। लेकिन मैं चंडाल, मैं चंडाल अपन मुड़ी म चघा के रखे हंव, इति देखे बर। चघा, चघा, मुड़ी म चघा। मुड़ में चघा ले बात करथे। ये मुड़ी में नी चघाते, ये दिन देखे नी आतिस। आ चघा ले मुड़ी में। मुड़ में चघा ले बात करथे। मांग नी सकत हे, घुर घुर हगत। पार्वती, अरे ये लुगरा के नाम लेके हमर घर में झगरा होथे। मैं नी चाहंव कि ये घर के झगरा वो बाहिर में जाए। एकर से पहले वो साड़ी निकाल के दे, चल जा। ए जी, तुमन कइसे बात करथो? आज ये पहिरे साड़ी ला मैं बीच समाज में उतार के दूं, ते तुम्हारी इज्जत कतिक पार्वती! जबान संभाल के बात कर पार्वती, वरना तोर जबान खींच लूं। अरे ते का, अउ तोर औकात का? ते मोला ते सुख म रहना मोला। वाह पार्वती वाह, बहुत अच्छा बात बोलेस पार्वती। अरे मैं नी चाहंव, मैं नी चाहंव कि हजारों साल के महाभारत हमर घर में हो। एकर से पहली साड़ी निकाल। मांग। ए साड़ी निकाल। मांग। ए साड़ी निकाल। ला दे। ला दे, ला दे मोर साड़ी। ला, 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 ला। ये साड़ी मोरे, ये साड़ी, ये साड़ी, ये साड़ी, ये साड़ी मोरे। मारते पेट में तोर मुंह चटक जातिस रे बाप की। रुक! रुक! मोर घर के दरवाजा खुला हे, मोर घर से बाहर निकल। निकल नहीं, ते कहाँ तो जाके? अरे ये पार्वती, न तो ते घर लायक हस, न तो ते बन लायक हस। अरे मोर लायक नहीं रे। ए जी, आज मोर से कोई अनजाने में भूल हो गिस होही जी, ते मोला क्षमा कर दे, मैं कर अरे पार्वती, ते मोर वो पार्वती नोहस, जो मोला खाना खवाए के बाद ते खाना खात रहे, मोला पानी पियाए के बाद ते पानी पियत रहे। तोर मन में कपट आ गे दुष्टिन। अरे का वो 200 के साड़ी हे, का 500 के साड़ी हे, तोर नियत सेठ के मार दूंगा डाले था। ए जी, आज तोर घर में आए मोला 8-10 साल होगे। लाड़ करी, दुलार करी, मोला मया के झुलना झुलाए जोड़ी। अउ आज ते मोर का हाल करत हस? फेर मोर भी परन हे जी। आज ए घर ले मैं मर के निकलहूं, फेर जिंदा नहीं। का कहे? तोला मरे भा, तोला मरे सौ चढ़े ना, तोला मरे भा हे, तोला मरे सौ चढ़े ना, तोला मरे भा हे, तोला मरे भा हे ना, चलो, उठ, उठ, तोला मरे भा हे ना, तोला कतिक मरे सौ चढ़े ना, मैं मार तो तोला मरे भा हे ना। याद कर ले दरवाजा। का बोले रहेंव मैं तोला? अरे सौत ला रेंगाना चलाना, ए मामूली बात नोहे पार्वती। त ते का कहेस, मैं रेंगा लुहूं राजा, मैं चला लुहूं जोड़ी। आज बाई आए 2 दिन होइस ना, 4 दिन, तोर मन में कपट आ गे, ते मोला मारे धमकी देस। तहीं पोसैया, तहीं गोसैया, तहीं मोरे सुख के आधार। तोरी अंगना ला छोड़ के स्वामी, जाहूं मैं का करूं? कोई दुनिया में जा, कहाँ तो जाके मर जा। ये मोर घर में नहीं होना रे हत्यारी, मोर घर में। अरे ये पार्वती, कतना मया दुलार के साथ में मोर घर में रखे हंव। आज ते मोर मया दुलार के ओहार करके छोड़ दे हत्यारी। ते मोला मरे धमकी देस, ते मोला। किस्मत की आंधी ऐसी चली, कश्ती का किनारा छूट गया। एक सहारा तू ही तो था। सहारा छूटी। का बताऊं बहिनी हो, आज मोर घर वाले मोला मार के निकाल दे। मैं काकर अंगना, काकर डेहरी मा जावं? आज मइके में जातेंव बहिनी, मइके में महतारी मोर जनम देते भारी दुनिया ले छोड़ के चल दे। मैं कहाँ जावं? मैं काकर करा दुख ल गोठियावं? अइसे लगथे बहिनी हो कि फाट रे धरती हमा जाथे, तइसे लगथे। तिकर ले का करंव? मोर एक झन छोटे भाई हे, तिकर करा जाके देखथंव। छोटू, ए छोटू। दीदी। छोटू। दीदी। वाह दीदी, ते काबर रोवत हस मोर बहिनी? हाँ दीदी, मैं जान डरे हंव, अपन भाई ला ते अब्बड़ दिन के बाद देखत हंव कहिके रोवत हस ना? अउ कस दीदी, अउ जीजा कहाँ हे दीदी? तैं तोर जीजा के बात ल पूछथस भाई। हाँ दीदी। आज तोर जीजा मोला चोरी के इल्जाम लगा के मार के घर ले निकाल। चोरी के नाम में तोला घर ले मार पीट के निकाल दिस। वाह दीदी वाह, अउ घर ल ते छोड़ के भी आ गे। का दीदी, अपन छोटे भाई के इज्जत ला घलो नइ रखे। दीदी, रोवत रोवत मोर करा आके कहिथस, ओ घर ले मोला निकाल दिस कहिके। दीदी, हमर तो दाई ददा नइ हे दीदी, लेकिन ओ गांव में तोला कोई दाई ददा नइ मिलिस का दीदी? उकर मन कर जाते तो ओमन कुछु सहायता ला घलो करतिस दीदी। कस दीदी, मैं एक ठन तोला बात कहे रहेंव तेला ते भुला गेस का दीदी? दीदी, ओ घर ले ते मरे निकलबे लेकिन जियत मत निकलबे। दीदी, आज तो तोला मोला दीदी कहे में भी शरम आथे दीदी। दीदी, ते जीजा से नाचते दीदी, त मैं तोला का एक दिन का, तोला एक हफ्ता ले घलो रखतेंव दीदी, लेकिन आज ते मोर घर में बिना जीजा के आज मोर घर में तोले कोई जगह नहीं दीदी। जा दीदी जा, कोनो मेर ते भीख मांग के खा लेबे, गुम बसेरा करके रह जाबे, लेकिन मोर घर में होना नहीं दीदी। वास्तव में दोस्तों, ये दुनिया कितना मतलब के साथी है। इसलिए कोई संत ने जरूर कहा है। क्या कहा? इस मतलब के दुनिया में कौन किसका होता है? होता है। जी, इस मतलब के दुनिया में कौन किसका होता है? होता है। और जब वक्त पड़ता है यारो, तो सबका दरवाजा बंद होता है। हरि ओम, हरि ओम, हरि आमा के डारी कोयलिया बोले बाबा, सुबह न बोले बनिया। आमा के डारी कोयलिया बोले बाबा, सुबह न बोले बनिया। मतलब के घरवाली है संतो, मतलब के घरवाली है। हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम। वाह भगवान की लीला, वाह भगवान की माया। माया। इतनी ठंडी मौसम है, इतना घना घोर जंगल है, इतनी ठंडी मौसम में कौन दुखिया विलाप कर रही है? चलो चलकर पता लगाना चाहिए। ओ बेटी। कौन? बड़ा प्यार से मिलना बंदे, दुनिया में इंसान, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए तुम्हें भगवान। अमरनाथ की अमर कहानी कई सुनी शिव पार्वती, उत्तराखंड में आसन लगाकर बैठे हैं कैलाशपति। रमता जोगी बहता पानी, मैं साधु हूँ बेटा। साधु महाराज। हाँ बेटा। प्रणाम साधु महाराज। आयुष्मान भव बेटा। बेटा, इतनी ठंडी मौसम है, इतना घना घोर जंगल है, इतनी ठंडी मौसम में क्यों विलाप कर रही हो बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज मोर ऊपर बहुत बड़ी विपत्ति पड़ गई साधु महाराज। ऐसी कौन सी विपता पड़ी है बेटा? साधु महाराज। हाँ बेटा। आज एक बच्चा के खातिर मैं दुनिया में दर दर के ठोकर। एक बच्चा के कारण दर दर ठोकर खा रही हो बेटा। क्या नाम है बेटा तुम्हारा? पार्वती महाराज। बेटा पार्वती, हाँ। लाओ, तुम्हारा हस्त रेखा देखकर हम बताते हैं कि तुम्हारा गर्भ में बाल बच्चा है कि नहीं। लाओ बेटा। बेटा पार्वती, तुम्हारा हस्त रेखा तो बहुत सुंदर है बेटा। बेटा पार्वती, तुम्हारे कोख में तो सुंदर सा बालक धारण कर चुका है बेटा। आगी लगी पहाड़ में, झर झर गिरे अंगार। अइसन साधु नहीं रहितिस, मर जाही संसार। बेटा पार्वती, दुनिया वाले कहते हैं, नारी नारी मत कहो, नारी नर के खान, नारी से तो नर होत है ध्रुव प्रहलाद समान। बेटा पार्वती, जीव बिना देह नदी बिना वारी, तैसे नाथ पुरुष बिना नारी। बेटा पार्वती, ये जीव के बिना ये शरीर अधूरा है बेटा, वैसे ही एक पति के बिना एक नारी अधूरा है बेटा। हाँ महाराज। बेटा पार्वती, हाँ। अपना पति अंधा हो या लंगड़ा हो या लूला हो, अपना पति परमेश्वर का स्वरूप होता है बेटा। हाँ। बेटा, जिस घर से आए उस घर में वापस चले जाओ, उस घर में तुम्हारा मान होगा, सम्मान होगा बेटा। हाँ महाराज। बेटा पार्वती, हाँ। एक बात हमेशा याद रखना बेटा, माँ अम्बे की हमेशा पूजा आराधना करते रहना बेटा। चलो बेटा, मैं अपनी आश्रम की ओर जा रहा हूँ, मेरे आश्रम के होते हुए तुम अपने घर की ओर चले जाना, मैं अपने आश्रम की ओर चला जाऊंगा बेटा। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा। तोला जाना पड़ही, तोला जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। काया ला छोड़ के हंसा जाना पड़ही। अरे ये बाजा वाले हो, हाँ जी। हमर घर में का होथे तुमन ला महाभारत दूसरे हे? अरे बंद करो। बंद करो। तमाशा लगा हे बड़ा। अब बजाओ जी। मैं तमाशा मत लगा, मार कर हच मार डारहूं तुरंत। ए, तुमन जाओ ना रे, भोरंगा पारा में जाओ। ले। मस्की तुहूं बता दे, तमाशा लगा हे। ले देखे, ए झक ला बढ़िया जी खाई कहिके घर में मंगा हों, त कहाँ मुड़ी में राख ला डारे हे, अउ कहाँ निकले पता नहीं हे। ते आ जा ले घर में, काकर घर के बहू बेटी असने घूमत होही, हाँ? काकर घर के बहू बेटी घूमत हे? ते आ, तोला बतात हों मैं, तमाशा लगा। थूक ले, थूक ले, बढ़िया हे, थूक ले, उहाव। हाँ, कौवा पोसे मोला, कौवा, मैं कौवा हूँ। काला चिल्लाथे का दे? घर ह बहरा नहीं हे, लिपा नहीं हे, बर्तन मंजा नहीं हे, गोबर कचरा नहीं हे। अइसने काकर घर के बहू बेटी घूमत होही? घर दुआर नहीं लिपा हे, नहीं लिपा हे। बर्तन टोटिया नहीं मांजा हे, नहीं मांजा हे। गोबर कचरा नहीं निकले हे, नहीं निकले हे। त कइसे तुंहर आंगर चांगर मार? अरे बाप रे, पार्वती बेटी रहा त जरे जबान नी करे, अउ वहा दल देख। ये दई, ये दई, ये दई, ये दई, ये दई। पार्वती नाम लेथे बहिनी, मोर एड़ी के रिसा मोर, मोर। हाँ, कूद ले, कूद ले, बढ़िया कूद ले, कूद ले, हाँ। कइसे हो ससुर मन? का होगे? वतिक दिन ले कइसे लुहुर लुहुर करत रहे? यहाँ होगे बेटी राधा, त वहाँ होगे बेटी राधा, त मोर चिकनी कुमुम राधा, त आज का होगे तुमला मार? राधा, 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 राधा। अरे दादा रे, ससुर के सामने में डांस करत हे, डांस। ससुर के सामने में डांस। मोला का कथो, मैं बम्बई में जाके सलमान खान, शाहरुख खान के साथ में। अरे बाप रे, कहाँ टूरा यहाँ तक दिन तक दिन लाते हे दादा रे, बाप रे, बाप रे, बाप। तब मैं तुमला पूछथों, हाँ। एक घर के काम बुता के संसो फिकर हमला बहू बेटी मन ला रही के तुमन ला रही? ते मैं तोला का रही रे पेरू? ते दिन ले यार ऊंच कपारी, ते दिन ले घर ला पेराथस। तुम्हारा पेरा, तुम्हारा। तमाशा लगा के बैठे थे। टिटिरा टिटिर कर दे वो। अरे राम, राम, राम। राम, राम, जोहार ले, होगे? का सोचत रहों, का होथे घर में? अरे रामायण तो होथे रे। हाँ, रामायण होथे। ते बढ़िया टीका बताथस, अरे मुड़पार वाले मन बढ़िया बैठ के सुनत हे ना। सुनत हे ओंघा ओंघा। देखा तो तोला जमीन जायदाद के बहुत ज्यादा घमंड हे। हाँ, बहुत ज्यादा घमंड। बहुत ज्यादा घमंड। बहुत ज्यादा घमंड। हाँ, तो कुकरा बात से झगड़ू में आए। आज कुकरा बात से झगड़ू में आए। तो चुप रह। जब ले घर में आ, तब ले घर ले धर के मुड़ी में बोहे के रेंगत हवस। महूं ल कथे का तोर भांटो हो? नहीं, तोर ह फिरी रही, फिरी। ए घर में तुमन अच्छा हो भाई, मिही एक झन सिक्का खोटा हों, तेकर ले कोई कर जाके तरिया वरिया मरहूं ना तब तुमन। आई, आई, आई। तब ते कहाँ जाबे जोड़ी? मैं कोई दुनिया में जाओं, तोला का करना हे? ये दई, वइसन नी करे वो मोर ऋतिक रोशन। ऋतिक रोशन रहे, चाहे सलमान खान रहे। जाओ ना बेटा। वहाँ दे भैया, फांसी हो जाओगे, फांसी हो जाओ, कोई रोको नहीं अब। हाँ, तुंहर बेटा फांसी होल जात हों, कहीं फांसी होल गिसे। फांसी होई ता तुंहर जीव ह जुड़ाही ना। काला मार सीतहा कोलिहा बराबर। मोर सरी जनम के बेटा, रे कहाँ निकल गे बेटा रे। नवरात्रि से ज्यादा अभी जस गीत चलत हे हमर। मैं कोन ला बेटा, गाड़े के लिए सियानी होगी। मैं कोन ला बेटा कहाँ। अरे चुप रे यार। चुप तो हाँ यार। वाह, वाह, ठंडा में लोग भोकवा मार देतिस का तो। ओती जा ले भारी रोना रोवत रहे हस। त ते तो मरे ल गे रहे का रे? अच्छा, मैं मरहूं त तोर बने लागही। अरे मरइया ह मर के देखाथे। त ते मोर बाप हरस। त मैं तोर खुड़बाप, तोर खुड़बाप हंव रे। खुड़बाप हस, खुड़बाप। बाप तोला किहिस राजा दशरथ, जे अपन बेटा के वियोग में तड़प तड़प के अपन प्राण ल त्याग दिस। मोला कथे चाहे त मैं अपन प्राण ल दे दूं रे। कोन, ते हा? हाँ। ते नी मरस दादा। अरे चाहे त मैं फांसी लगा के मर जाऊं। ते नी मरस। मैं जात हों फांसी लगाय ला, आज तोर ददा नी पास रे। भोरहा मत रहा दादा, तोर से ये गांव में मोर 50 झन ददा, 50। हाँ, ले मैं जात हों, काली पेपर छपही रे। जा ना कते पेपर छपही। बहुत देख तो कैसे पेपर छापे तोला। दिमाग खराब। दिमाग खराब करके ते कते हो रे, मैं एदे म हो जात हों रे। हाँ, अमिल धीरो बस ले जाना था सबका। ए, कहाँ जात हस भैया? कहाँ जाबे यार? अउ घर डहा सब बने बने जी? का बने बने ल पूछथस वो चेतन? छोटकी भौजी ल लाएन, तेकर लोग लइका आइस ते नहीं आइस गा? का जरे म नून ला डारथस चेतन? एक आ झन आइस? चेतन, हैं? ते तो हमर घर के बात ला जानत हस ना। हाँ। हमर घर में तोर दू झन भौजी हे। हवे। ओ छोटकी ल लाएंव, हाँ। ओकर बुध में आके मैं ओ बड़की ल मार के निकाल परेंव भाई। बड़की भौजी ल मार के निकाल दे। हाँ चेतन। ओ, हमर गांव में ना बड़े जान नाम कमा डरे। हेमराज भैया, जेन बड़की आ तोर घर ला संभाल के रखे रिहिस, आज ओला घर ले निकाल दे। काली नवा नवा बाई लाए, जेकर बस में होगे, धिक्कार हे तोर जइसे मेड़ वाला, साले चुल्लू भर पानी में डूब के मर जाना चाहिए। ते सही बात कहत हस चेतन, मोर असन आदमी ला जिए कोई अधिकार नहीं हे, मोला मर जाना ही ठीक हे। मरो, तुम्हर घर संस्कार नहीं हे। चेतन, इही बात ला हमर घर सियान ला केहेंव। ददा, ते हमर घर के सियान होथस। हाँ। दू झन तोर बहू हवे, दूनों झन ला बढ़िया एक एक भाखा समझाते कहिके। नहीं, अच्छा देगा। त वो ददा वहाँ डोरी धर के तन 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 फांसी लगाए निकल गे यार। वाह, मरे बर गिस हे। हाँ चेतन। त ओला मरन दे ना। नहीं चेतन, चल अभिन में कोई कर होही धर के लाबो रे। खेते रहा किसे? इही डहा निकलिस, कते डहा निकलिस, महूं नहीं देखे। अरे चल रे शरीर, रहना नहीं है, जाना है, राम के नाम लेना है, चलना है। जाए के बेरा त आही हो, जाए के बेरा त आही ना। जाए के बेरा त आही हो, जाए के बेरा त आही ना। जाए के बेरा त आही हो, जाए के बेरा त आही ना। राधे राधे। बोल दो गुरु घासीदास बाबा की जय। ते कैसे करत हस घासी? मैं तो हो गेंव फांसी। त ते फांसी लगाय बोग ल नी जानस का जी? ए, गोड़ ला बांधे नहीं देखत रे। अरे, हमर गांव के म्यार में फांसी लगाइस, हाँ। 2 मिनट में खेंच ले जीभ ल निकाल दिस। अरे, हम नियम से होत हन बेटा, नियम से रे। का नियम से होत हस बेटा? अरे, रुख ला खाल्हे ला काटबे। हाँ। त डारा पाना झरथे, हाँ। अउ मरथे। हाँ। त ए खाल्हे ल बांधे, ऊपर ह मरही रे। मने तोला मरे बर अब 1 महीना अउ टाइम लगही। अरे, केऊ महीना लगे तोला का करते? चल तो तोर घर डहा जा रे। हम जा, जा मत बात। तमाशा लगा। ए, कैसे मरबे तेला मैं देखे बा। काला देखबे रे, चल ते निकल चल। रह भाई, रह रे। अरे, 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 रह, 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 रह। अरे, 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 हाँ, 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 हाँ। देख ना यार, दिमाग खराब कर देथे साले ला। खातुर हो गे। चल गा ददा, अरे मरे म काम ह नी बने गा। सियान सामरथ आदमी एका करी बर चिड़चिड़ चिड़चिड़ करके निकल जाथस। अरे सियान आदमी घर के मुहाटी में बैठे रहे। ददा, ते कैसे एके झन झुलत हस गा? अब मोर बर दसरहा म गाड़ी लेहूं केहे रेहेंव ते नी ले ददा। नी त लेवइस गाड़ी, तोर ददा हो गे कबाड़ी। चेतन, ते मोर बाप ला मार डरे। मारन। तोर नाम लेके अभी पुलिस थाना जाहूं, देखबे ना। भगवान कसम। ये दे रे, कहीं नहीं हे रे, चुच्चा हालत हे रे। मैं ठा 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 लगात रहे हंव, बइहा नहीं तो। मोरे पान खवैया ददा, मोरे चाहा पियैया ददा। नी रो, चुप नी रो। मोरे कुकरी खवैया ददा, मोरे लाड़ू खवैया ददा। इहां कबरहा हे रे, मत रो, चुप, चुप, चुप। हेमराज भैया, मरने वाला मर गे, रोने वाला गंवार, मन ला संतोष कर, साती म पथरा लदा। दे रे, कते ते नान मुटुक ला बिन के दे भाई। नान चुक ला कइसे चिरई मारे जाबे? राम मोला देखन दे। ए बाबा, ए बाबा, अउ वो दिन के वो जरहा, अरे, एला तो मैं सिरतोने मरी गे होही कहत हंव। हाथ ला झुला झुलात ओकर नाक डहर लेगथंव, त नाक डहर हवा हा भूस, भूस। डोकरा मरे नहीं हे, तोला डोकरा मारहूं मैं हा। सुन। ए, रुक, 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 रहा, रहा, रहा। दादा, नी मरेस गा? एक कन मरे रहे रे। मैं हा मर गे कि पक्का रोवत हंव। कते सियान आदमी ओसने करत होही कथंव मैं हा। काबर ते ओसने नखरा लगात? हाँ, त ए हा कइसे नाक पोसे के? धर डारे दोगला, हमरे घर में हेमराज, बस ले लेगा था। मैं जान डरेंव बेटा, ये घर ह बिगड़त हे, हमर घर बिगड़त हे। एक काम कर, ते जा पार्वती ल खोज के लाबे। अच्छा, हाव, ए पार्वती ल लाहूं त राधा ले गेला ला डोले ले मोरी भूत हे का? जा रे गोलू। मैं नहीं जात रहंव। जा रे सोनू। बने, बने, बने। ए बाप रे, फेर हवा गे रे, कहाँ लागे रे? मुहूं ला जोर के चारा बांट लेव, चारा। चारा बांटबो बेटा, चारा नहीं बांटबो। कोन ला बात कहत हो तुम? पार्वती ला। आओ, पार्वती ला लेव। पार्वती के साथ में 14 झन अउ ला लेव। दावन के दावन अइसे दौरी फांदहूं, सियान रहिके ना, उन मेढ़िया मस अइसे। काला मार बोट ले देखत हो, उल्लू की तरह। हाँ, मैं उल्लू, ते घुघुस। अब वो कैमरा वाला खुश रहे। जा रे गोलू, जा रे गोलू, दिखत हे चेपटू। तोरे मारे चेपटू होथे टूरा ह, तोरे मारे, हाँ। त का तुमन लइका ल खाए पिए नइ दो तुमन? खाए पिए ल देथे त अंग में लागही त। रहन दे, रहन दे ससुर मन, ये राधा ये डाल के चिड़िया नोय, जो तुंहर अइसे ताली मारे से उड़ जाए। उड़ जाबे, उड़ जाबे, उड़ाई जाबे, हाँ। कोन हा? ते हा। कोन हा? ते हा। अइसे थोड़ी, हमला का गरीबिन घर के बेटी समझ गे हो? कोन मेर से तैं मुख्यमंत्री के बेटी हस? त ये घर में कइसे लुगरा दबा के आहों? आही वो हाथी घोड़ा ल धर के आहस। तुंहर बेटा ये घर में ला हे, तब ये घर में आहों ते। मोर बेटा घर में ला हे, त बने जीही खाही कहिके। जे दिन ले आथे, ते दिन ले। ओकर बर करत हस, हाँ। शांति ससुर मन, दुर्गा माता ठंडा हो गे ससुर मन, शांति। शांति। सियान आदमी मन के अति गुस्सा होय ठीक नोय भैया हो। एक आध दिन तुंहर ब्लड प्रेशर बाढ़ जाही, तुमला लोकवा मार दिही, लोकवा। रेंगत रहू ता। लोकवा तोला मारही, तोला मारही, हाँ। लोकवा ला तो मैं मारथों ना वो। हाँ, तोला मारही लोकवा। रहन दे, रहन दे सियान जान, हमला अइसने निकाल दे, निकल दे कहाथों ना। निकल जाबे, निकल जाबे। हमला ये घर ले निकालहू ना। हाँ, घर ले निकालहू। ये दिखत हे संसार ले थोड़ी निकालहू। नहीं, घर ले। छी। ओ का छी। हमला का कथो हो? अंडा के जर नहीं, माई लोगन के घर नहीं। गली में डौका, होली में लइका, वइसन 50। हम लगी नहीं कहा तुम देख। हाँ। काबर चलती ट्रेन में झपात हो बे रोगहा मुड़वा चंदवा। कहाँ जात हस सुरपनखा? काबर रे महिषासुर? ते जात जात नांदगांव में, हाँ। वो भट्टिया वाले मन ला बना लेबे। ता कइसे करूँ? अउ ओकर बाजू में ते बेचबे अंडा। मैं लगाहूँ डंडा। ओए! छोटे मुंह बड़े बात। निकालहूँ चप्पल मारहूँ लात। सीधो ने घटका दिही का रे। जाथव तेर करहव, भंगड़ कथे। बने सुलगा कोट गिदम गिरा आज बोलथस। ते बनेच करे बाबू, बनेच करे वो, बनेच करे। त मैं बनेच करथव भौजी, मैं बनेच करथव। काय? देख तो। काला देखबो? मैं बड़ दुरिहा रेंगत रेंगत आत हूँ। हाँ, हाँ, हाँ। ते गोड़ हाथ थक गे बाबू। लगथे गा, सब ला थकासी लगथे। ते दे रुख के छइहां ल देखे वो, हाँ। ते कर बैठ गे। बने करे भौजी। बैठ गे वो, उठे नहीं सकत हूँ। उठा नहीं सकत? हाँ। त उठा नहीं सकत ते भुइयां म काबर रफ रफ ले बैठत? ओ तरिया पार के ऊंचा देख के बैठते, तोला उठे बर ऐसे सोहलियत होतिस। बाबू, हैं? मैं उठूं कथूं। हाँ, त उठ ना गा। उठा ना वो। वाह, उठा ना कि वो? अरे, आगे तक बन गे, इति करा, इति सिरे रेवा खंडे हो जाते। ले उठ भौजी। मर रहा है। पार्वती भौजी। काय वो? तहुन मया में उठाबे करे, केते डहक पानी हे सफा हमर कान नाक में नींगे। बाबू, हाँ? कइसे मोला थूके थूके ल भात हे वो? काके? कइसे मोला पिचरी पिचरी लगत हे बाबू? ओ, तो वइसा में तोर सरकारी कुआं म बड़ पानी भरा हे का ओ? तो भौजी हा, मोला अब्बड़ गरू। अरे, मैं ते हा डहलान त आजबे नहीं करत हो यार, वहाँ तो सोसाइटी का धान सदबद ले भरा हे। बाबू, ओए। ते कहीं जानथस वो? नहीं बाबा। बाबू, हाँ। भगवान मोला बोझा बोहा हे वो, बोझा। वो भगवान हा तोला बोझा बोहा हे। हाँ। भौजी, हमू तो आदमी अन वो, हमू ले दटी जल मोटरी ल धरा देती ते का होती? माई लोगन के बात ल माई लोगन मन जानबो। हाँ। तुम बाबू जात मन ह काला जानहू? त हमला त कभू अहद अइसन मौका लीने के हे बाबा। वाह। ते निच्चट बुद्धू हस या। हो सकथे। बाबू, हैं? मैं आधा सीसी हूँ, आधा सीसी। आधा सीसी? हाँ। वो ह के झन ल पूरही? वो आधा सीसी त मोरे मारे नी बाँचे। पार्वती, पार्वती, अरे। पार्वती, वो आधा सीसी हे ना? ये कइसे करथे वो? वो आधा सीसी निकाल, ए दई। गिलास में ढार, दई। अउ मोर हाथ में धरा। ए दई। ओला पीहूँ, तब तो देवारी काट ले जीहूँ। पार्वती भौजी, काकरो देसी कुकरी ह अंडा नी दे हे का वो? एला। तार वो नशा बरोबर चढ़े नी रिहिस, यहाँ कन सीता पान ल सूंघा दिस। बाबू, हैं? ही ला कथे वो, काला? दुखिया दुख रोय, त सुखिया पांजा टोरे। ओ, मैं हरि गुण गात हों का? बाबू, काय? मैं रात अउ दिन बिनती बिनत रहिथों या। कोन ला? हे भगवान, एक भाग ले दू भाग कब करबे कहिके सोचत रहिथों लइका। दू भाग होहूं कथस? हाँ बाबू। त मैं हेमंत घर ले टंगिया लात हों। ए, हाँ। कइसे च नहीं समझे वो? त कामे दू भाग होबे? टंगिया लाहूं, ठाढ़े ठाढ़ चीरहूं, एक फांकी भंडार डहा, एक फांकी रक्सेल डहा। इति, इति, इति। अरे यार, ये तिही का ढेर यादिस। न एकर आगी, न एकर अंगेठा, न एकर सेना, न एकर गोरसी, न हमर कर फरिया, न हमर कर गुर्री। बाबू। बा हे वो। ए वो। वो। जा ना, जा न तोर भैया ल बला के लानबे वो। भैया ला? हाँ। त भैया हा एला निपटही। उठा के लेगही वो। उठा के लेगे बर हो? हाँ। अच्छा त देख, इहीच कर रबे, तिड़ी बीड़ी मत जाबे, नहीं त मरिच जाबे। जाड़ जू में देख के तरिया हे वो। ए बाबा गई। अरे। भैया का? ओ घटा हवे रे। मरना हे। एक झन त एक ठन आदमी, 14 ठन घर। ए जी। कइसे करथस चेतन? सबला का उसरे हे, त ते फसर फसर सुतत हस। चल वहाँ करा ट्रैक्टर पलटी खा गे हे। ट्रैक्टर पलटी खा गे हे? हाँ। त इंचे संगवारी मन ला धर के जा, अउ ओला सीधा करके ला रे भाई। त तोर संगवारी मन के गरज परे हे, सामान ह तुंहरे ना। ते मोला कंझट मत कर यार। कंझट करत हो, झोंका ते झोंका, जामुन ते झोंका। हे दुर्गा मैया, एसो भर होगे दाई, हम तोर सेवा बजावत हन। सेवा बजई के मारे मुड़ पार के पूरा लिमा उरक गे। आज ले हबड़ बर बंगाला म चालू करत हों माँ। डीड़ी हो जाओ माँ, उठो। पाँव परत हों सेउक। आसमान भर। वाले, तोला दुनिया भर के गोठ उसरा रे दोबला। हाक ले मारथस, नाक ले पानी निकल गे। नहीं, तरवा ल घलो परही। बिचारी का आग मारे मरत हे, तेला हरियर उसरे हे। अरे नारी मन घला देवी हे। पार्वती, ते इहाँ बइठे हस पार्वती? नहीं, छत के ऊपर में बइठे। पार्वती, मैं तोला कहाँ कहाँ नइ खोजेंव। पार्वती, एक घांव मोला माफी कर, काबर के तोला मारेंव पीटेंव, यहाँ तक के मोर घर से बाहर निकाल देंव पार्वती। मोला एक घांव क्षमा कर, अउ ते घर चल रानी, ते घर चल। ए जी, मैं घर जाहूँ नहीं ते कहाँ जाहूँ? ते घर जाबे? हाँ, फेर सुनत हो? हाँ। बइठे हों तेकर ले उचल नहीं सकत हों। ते उठबे पार्वती? मैं उठहूँ। ले ठीक हे पार्वती, मैं उठात हूँ। ए चेतन, ए चेतन। ए टूरी अइसे टूरा। रे! बोला, रंग रंग के गोठियात रही। अरे तोर भौजी बइठे ते जगह ले उठे नहीं सकों कथे। चल भाई उठाए लगबे। उठाए बर जी? त? मैं कहीं कुछ सोई सोई का? रे, उठ, उठ। देख ना जी कइसे करथे। तोला जियान परत होही ते मत उठा, मैं एके झन उठा डारहूँ। त सहारा करत हन का जी? त बन धर के उठाने दे रे। त धर के, चल, चल उठो, उठ, उठ, उठ। ओहो। मैं मर गेंव वो। ए हाँ, पक्का मार ही नहीं बचाए, मार धर धर के पटकत हे। अउ कहीं ऊंच नीच हो जाही त? तोर आदत ठीक नहीं हे। तोरे आदत ठीक नहीं हे। मोला तो यहाँ धुरहा डहल धरा। ए! अउ अपन हा, ए दे, उल्ला डहल धरे हे। हाँ, काबर? भर्ती गाड़ी एक बज्जू लहस गे हे का? देख ना केती लहसत हे तेला। चल रे उठा। चलो। ए हाँ, पक्का मार ही नहीं बचाए बतात हों। मार धर के खिंदोलत हे। अउ कहीं ऊंच नीच हो जाही त रे। अउ मोर हा ऊंच नीच होत हे त। ऊंच नीच होत हे त कहीं दोगला। एक कन खड़े हो ना जी, मैं पाँव परहूँ कथों। ओहो, पार्वती ते आराम से पहिली घर चल, तेकर बाद पाँव परत रबे रे भाई। हम परबो। रहत। उहाँ पर गे। अब भैया बने कहत हे वो, पार्वती, घर में जाबे, आराम से पर लेबे। त नहीं, हम परबो, हम परबो। ये पेट हे, हट, हा, ओरमात हे। हमर राजा हे। तोर राजा हे। हमर जोड़ी। तोर जोड़ी हे। हमर धनी। तोर डऊ। खुशी रह पार्वती, खुशी रह। कइसे आज अब्बड़ कनिहा कोथा पिरात हे वो। ले ठीक हे पार्वती, मैं तोला हॉस्पिटल लेके जाहूँ। पार्वती। हाँ जी। ते तो पाँव पर के अपन पत्नी धर्म निभा डरे। हाँ। लेकिन मैं अपन पति धर्म नहीं निभा पाएंव। हाँ जी। हाँ, लेकिन अभी घर चल, अउ कोन गलती करे हे ना, ओकर फैसला मैं करथों। अरे चेतन, ओए। जा तो छोटे भौजी ल बताबे। कइसे बताहूँ? तीन झन बर खाना बनाही। त कोन कोन तीन झन बर बनवाबे? एक तो मैं, हाँ। अउ तोर भौजी, हाँ। अउ ये वो ये तोर भतीजा रे। त ये के काठा के ल खाही? ए! मैं 11 काठा के रंधाहूँ, मरे चाहे बाँचे। बाबा गई। का रे? पार्वती भौजी आगे। पार्वती आगे? पार्वती भौजी। कहाँ हे बेटा, कहाँ हे? उधर थे का? सब बने बने हवो नी? बने बने हवन दाई, बने बने हवन, हाँ। बाप रे। खुशी रह दाई, खुशी रह मइके, खुशी। रघुपति राघव। अब ले जमाई देथस बिहा। मैं हा काबर खुश हंव तोला पता हे रे? नहीं। पार्वती के शरीर ला देखेंव बेटा। काबर? मोर आत्मा गदगद होगे, गदगद। का पाय गा? हमर घर बाबू आही रे, बाबू रे। दहरा मसरी, हाँ। टिकरा मोल, कभी हो सकथे? अरे का बाबू आही, का नोनी आही, का दू ठन कुतरी पीला आही ते? बेईमान नहीं तो ले देखे, घर में काय 5 मिनट नहीं रहे। अरे पानी तो ला रे दुश्मन, ले देखे, अरे पानी तो ला रे दुश्मन, ले देखे। कोन आए हो? मैं आए हंव। काला बोला बोला बिहनिया चिरा तो बोरक्का हो। पार्वती आहे, पार्वती। कोन आहे? पार्वती। हे भगवान, केते देश दुनिया में जाके मर गे होही भैया, कोई ट्रक वरक में झपा गे होही, रेता गे होही। पार्वती आहे, पार्वती। पार्वती नाम ले लेहूं, त मोला जलही खपही कहिके फालतू फालतू ढंग ढंग लगा डोकरा का करके। देखे सरजू भैया। मैं मारहूं त अबे रे टूरा भात खाए। देश दुनिया में पार्वती, पार्वती के नाम ले लेहूं त जल। एकर डहर मत देख, एकर डहर कहीं नहीं है, एकर हाथ पूरा पोची है। काला देखथस राधा? काला देखही भौजी, तोला अब्बड़ दिन में आथे, ते देवारी मा कुम्हड़ा लाथे का, का? न वो? काला देखहूं बहिनी, अब्बड़ दिन में मोर अंगना में आहस या, ए दे लोटा म पानी, गोड़ धो ले, त मस्त बैठ के गोठियाबो। अई, हमर बड़े बहिनी पार्वती दाई हो। अरे, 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 हाँ। मैं कहतेच हों ना। ए, काबर झगरा के बीच में आथो बे ददा? मैं तोला मार परेंव, हे भगवान, मोला पाप लगही लेना। खेमराज, ये में गलती तोर नहीं हे बेटा, गलती मोर हे। दो झन के झगरा म तीसरा आदमी जाबे, ओला मार पड़थे बेटा। आहा दे घर में पार्वती आगे, राधा आगे, ये झगरा झंझट ला छोड़ो। डोकरा गोड़ ला टोरो। डोकरा गोड़ ला टोरो कथे, कहाँ चल दिस ओ हा? चोरी में मरी जाए। अभी ते कहाँ मरे हस? राजा। तोला टंगिया गोदा गोदा काटूंगा। बेचारी पार्वती दुख ला नहीं जाने रहिते न बहिनी। तोला तो आज मैं देखबे न तो। जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब सिंध गुजरात।